संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। त संगवारी हो, आहन अपन दीदी घर घूमे बर, मतलब कौन सा वाला दीदी है तो मैं बता देत हूँ। मोर हस्बैंड के बड़े दीदी, मतलब मोरो दीदी, ओकरे घर घूमे बर आए हूँ मैं हा कांकेर। त अच्छा, हमन अभी जावत हन घूमे बर, त चलो चलथन। ओ दे दीदी अभी तैयार हो चुके हैं, सब कोई तैयार हो चुके हैं। त चलो चलथन अभी घूमू। टाटा। संगवारी हो, हमन हा घूमे ल जाए बर रेडी हो चुके हन। अब ये देख, केहू रेडी हो चुके, अउ महू रेडी हो चुके हन। ये दे हरे हमर भांचा, अति आ तो अंशु। घूमू जात हन। अउ कहाँ? ओ, पहाड़ मन ला संगवारी हो, एक नंबर नजारा है व्यू से। त अभी हमन जावत हन उही सब के नजारा के मजा ले बर, घूमे बर। हरा भरा पहाड़ का नजारा, पहाड़। थोड़ा थोड़ा पानी भी गिरना स्टार्ट हो चुके हवे, बूंद बूंद छिटा छिटा। पहाड़ अउ जंगल, नदिया, नाला, यही सब देखे ला मिली एती प्राकृतिक चीज मन ह। त हमन उही ला घूमे बर आए हवन। अउ चलो दिखाथन आप मन ला आगे, बने रहू रस्ता में हमर मन संग। बहुत मस्त है इलाका ह। मस्त दिखा था। कहाँ जात हन हमन? हाँ? एती ल देख के बोल, कहाँ जात हन? अउ का नाम है तोर? स्मृति। कहाँ चल दिस तोर दांत मन ह? टूट गया। जात हन अउ? महाराज के रूम। हाँ। अउ मजा आथे? कतना मजा आथे? बहुत मजा। बहुत मजा। नदी नहाक गेन हमन हा, है ना? कतना सारा नदी देखे हस? बहुत सारा। हाँ। नदी में नहाए थे। हम पीछे हो गया। ये देखो। वो कितना है? वन, टू, थ्री, फोर। हाँ। क्या देखे? फोर नदी। फोर नदी? आप कौन? गुनगुन। To class. कौन सा क्लास? To class. To class. झूठ। पंचर हो गया था। क्या चीज? टायर। किसका? हमारा। कब? गाड़ी का। कब? जब आप लोग ना नहीं थे तब। हाँ। ये देखो, गले पर हम लोग कब चला रहे थे तब। लड़की वाला चला रहे थे। क्या चीज? बड़ा वाला। फिर आएगा। अब यहाँ कहाँ पे? और दे वहाँ। अंशु, चलो बंद करो आप वीडियो को। कहाँ? मेरे को तो नहीं दिख रहा है। देखो, छोटे से बंदर, उही ला देख के लइका मन ह खुश हो गे रहिसे। त बात करत करत ही हमर रास्ता कट गे, पता ही नहीं चलिस। त हमन बस पहुँच ही गे। संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हन। अब आप मन ला चलो देखाथन आगे, बने रहू मोर वीडियो में, बहुत मजा आने वाला है। देखो पूरा नजारा ला, व्यूज ला। कहाँ हन भैया हमन ह? हमन कांकेर जिला के मलाज कुटुम जलप्रपात में आ हन, जहाँ ले दू नदी ह निकले हे। छत्तीसगढ़ के एक जाने माने दूध नदी हरय, जो कांकेर जिला से, कांकेर जिला शहर ला क्रॉस करके गुजरथे दूध नदी ह। सब कोई पहुँच गए, सब कोई पहुँच गए हैं ना, मस्त। बहुत अच्छा है दूध नदी ह। ओ संगवारी हो, पूरा नजारा ओती से आथे दूध नदी, बहत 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 बहत, अब एती सब मजा करत हवे। एदे, अब हमू मन चलो मजा लेथन नजारा के। गुनगुन, हेलो करो इधर देख के। फिर मम्मी को बोल। बहुत ऊंचा ऊंचा है एकर सीढ़ियाँ मन ह, बहुत ज्यादा ही ऊंचा है। इधर देखो, इधर मास्क निकाल, मास्क निकाल। मस्त नजारा है यार। संगवारी हो, देखो, हमन आए हन। मजा आवत हे, मजा बहुत ज्यादा। पूरा एतिक नजारा देखो, पहाड़, पहाड़, पहाड़ हे। पूरा नहा नहा के मजा लेवत हे। हमन ह पथरा में बैठ के मजा लेवत हन। शाम के बेरा हरे संगवारी हो, आवे हरे मलाज कुटुम दूध नदी जलप्रपात हरे। मस्त देखो नजारा ला, व्यू ला। संगवारी हो, त देखो, हमन ह बीच पत्थर में जाके खड़े हवन दोनों कोई ह। त देखो, पूरा नजारा, पूरा व्यू कतना खूबसूरत हे। प्रकृति ह अपन आप ल ही कतना खूबसूरत गढ़े हवे। देख के दिल ह गदगद हो जथे, मन ह खुश हो जथे। हर कोई के इहाँ ऐसी जगह में आथे, त बहुत खुश हो जथे मन ह। त हमू मन ल उसने देखो, हमन खुशी में नाचत भी हवो, मस्त मजा आवत हे इहाँ। दूध नदी, मस्त जलप्रपात, मजा आ गे इहाँ आके। अउ ये सब नहावत वहावत हवे, मन मजा लेवत हे पानी के। सीताफल देखते हुए। का देखत हव? संगवारी हो, त एकर बहुत सारा छीता फले रिहिस हवे, उही ला लइका मन ह देखत हवे, अउ महू ह देखत रहूं उही सब ला, लेकिन बहुत सारा फले, लेकिन सिर्फ देख सकथन, तोड़ नहीं सकन, काबर कि अभी बहुत छोटे हे, अउ कच्चा हवे, त ओला तोड़े से कोई मतलब नहीं है। त अभी हमन अउ जाथन आगे, अउ नजारा है तेला देखे बर, घूमे बर। त चलो संगवारी हो, आप मन मोर संगे संग, आप मन ला भी देखे बर मिलही। ए दे, ए सीढ़ी के ऊपर में जावत हन, ऊपर जलप्रपात ला देखे बर। त चलो चलथन ऊपर। नदिया के तीर में आहन तभो ले बिकट गर्मी लागत हे, काला बतान। अउ ए देती फोटो शूट चलत हवे, अउ देखो फोटो शूट चलत हवे ए दे। लेकिन देखो नजारा, हरियाली हरियाली एकदम मस्त हवे, है ना? बहुत सुंदर, बहुत मजेदार। सुंदर जगह। बहुत मजेदार। देखो एकदम ऊपर से नीचे पूरा आहे सीढ़ी ह, अउ भैया के फोटो शूट चलत हवे, फुल मजा आवत हे। हाँ बेटा। सीताफल। ए देखे लइका छीताफल ला तोड़ही डरिस हे, एकदम फल हे छीता इतना सारा। पूरा ए लाइन में जो पेड़ हे वो छीताफल के हवे, लाइन में भी जितना सारा पेड़, बहुत सारा, अधिकतर छीताफल के ही पेड़ हरे, बहुत सारा फल हे। ए लइका मन उच ला देख के मोहा गे। संगवारी हो, छीताफल लग चुके हवे, मोला खाए के बहुत मन करत, लेकिन ये बहुत कच्चा है, पके नहीं। अरे बाप रे, दिल देख तो जी, इतना सारा छीताफल लगे हे। अरे बाप रे, पूरा छीताफल मिल गया, तो मन तो तोड़ ले, अगर आओ, देखो, चढ़ गे हवे मोर पति देव पूरा सीढ़ी में, एकदम मस्त नजारा हवे संगवारी हो। अब मिही पेछवा गे हंव, पर रुको ना जी। संगवारी हो, त हमन ऊपर ला घूम के उतर चुके हन। मैं हा पूरा पूरा वीडियो नहीं बना पाए हूँ, थोड़ा थोड़ा ही बनाए रहे हूँ, काबर कि वीडियो बनाए के चक्कर में असली मजा ह छूट जाथे। त मैं ह घूमे में ज़्यादा मजा लेवत हवो, लेकिन आप मन ला भी बताना रथे, देखाना रथे, एकर सेती थोड़ा थोड़ा वीडियो बना ले हूँ संगवारी हो। त चलो आगे मजा लो आप मन वीडियो के। संगवारी हो, त हमन ह मलाज कुटुम जलप्रपात ला घूम डरेन, दूध नदी ला घूम डरेन। अब आप मन कोन कोन इहाँ हो तेला कमेंट करके जरूर बताओ। अब हमन जात हन कौन सा पहाड़ है? गड़िया पहाड़ जात हवन। त चलो चलथन अब, जाए के बेरा आगे, सांझ हो गए संगवारी हो। हमन जाथन गड़िया पहाड़, एक जगह ला घूम डरेन, दूध नदी ला घूम डरे हवन, त अब उहाँ जात हवन। त चलो उहाँ लेके चलथन आप मन ला, अउ उहाँ के नजारा ला भी दिखाबो। अउ आप मन ह कोन कोन कांकेर जिला के हरो, तहू ल कमेंट करके जरूर बताहू। आप मन के शहर में आए हवन हमन ह घूमे बर। त चलो मलाज कुटुम जलप्रपात ला तो घूम डरेन संगवारी हो, अब गड़िया पहाड़ घूमे बर जावत हवन। ए देखो, रास्ता बहुत नहीं अच्छा, कच्ची रोड हरे लगत, पक्की रोड नो हरे संगवारी हो। बहुत ज्यादा हिलत हवे गाड़ी ह, त ओकर साथ में कैमरा भी हिलत हवे। उबड़ खाबड़ रास्ता हरे। अब जंगली इलाका है, त थोड़ा बहुत तो इसने रहिबेच करही, लेकिन कैसे करबे, चलो चलथन। वाह, ऊपर ला दिखा, ऊपर, ऊपर, ऊपर एक नंबर दिखत हे नजारा ह। संगवारी हो, त एदे लिखा हवे गड़िया पहाड़ जाने का मार्ग करके, त हमन पहुँच गेन फाइनली। लेकिन शाम हो चुके हे, बंद हो गे होही कि खुला होही, अता पता नहीं है। लेकिन खुला होही तब ठीक है, अउ बंद होही तब वापस आए ला पड़ही हमन ला, काबर कि शाम को बंद हो जाथे ओहा। अउ देखो आप मन ह मौसम टाइम देख के समझ सकथो कि अंधेला हो चुके हे, मतलब 6:30, 7 बज चुके हवे। त एदे हमन पहुँच गेन संगवारी, लेकिन गेट बंद हो चुके रहिस हे, तभो ले हमन ह थोड़ा दूर ला टहल लेथन करके आए हवन। अब अतना दूर आए हन त कम से कम आधा रास्ता तक चल लेथन करके, त एदे चलत हवन। त आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो संगवारी हो। पैदल जावत हन पहाड़ के ऊपर में, लेकिन थोड़ा दूर से वापस आ जाबो, काबर कि शाम हो चुके हे, त रात हो जाही, अंधेला हो जाही, अउ ये पहाड़ी इलाका है, त रात बिकाल के ज्यादा टाइम तक नहीं रुक सकन। लेकिन दोपहर दिन रहतिस त पूरा जातेन ऊपर तक। संगवारी हो, हमन गड़िया पहाड़ आए हवन, लेकिन अभी रात के 7 बज चुके हे, तब हमन ऊपर रही जावन। आए रहेन जल्दी आबो करके, लेकिन घूमत घूमत में लेट हो जाथे, आप मन समझ सकथो। आज टाइम हो जाथे एती ओती में, त उसने हमू मन ला हो गए, लेकिन मैं यहाँ एक बार अउ आ चुके हूँ शादी से पहली, 2-3 साल पहली, त मोला अतना नहीं पछतावा होत हे, लेकिन फिर भी लागत एक बार अउ आए रहता हूँ। 2-3 साल पहली की बात अलग रथे, अब 2-3 साल में बहुत कुछ बदल जाथे, लेकिन अतनी दूर आ गेन आधा रास्ता तक मजा ले बर नजारा के, लेकिन दिन रहतिस त आप मन ला व्यूज देखे ल मिलतिस अब, लेकिन अभी तो रात हो चुके हे, त जंगल झाड़ी पहाड़ हरे, का दिखी अंधियार में, कुछ नहीं दिखे। दिन रहतिस त थोड़ा बहुत आप मन भी मजा ले सकत रहो, लेकिन अगर अउ आ जाबो इहाँ कभी नेक्स्ट बार त आप मन ला देखे बर जरूर मिलही, लेकिन अभी तो हमन अब घर जाबो, काबर कि रात हो चुके हे अउ रात में इसने जंगल झाड़ी पहाड़ में भटकना अच्छा बात नो हरे। त चलो संगवारी हो, टाटा। अब चलो आप मन ला रास्ता में मिलथो मैं हा। दौड़ा दौड़ा उतरत हन तइसे लागत संगवारी हो। अंशु, रुको। लेकिन ढलान अतना ज्यादा है कि हमन अतना अंशु, रुको बेटा। अउ चढ़े के तो हालत खराब हो जाथे। दे, मैंने व्यू ले ले। देखो संगवारी हो, पूरा कांकेर के नजारा। दिन रहतिस त अच्छा दिखतिस। गुनगुन, का खावत हस? नमक। अउ ते का खावत हस? मोमोज। मोमोज पार्टी, मोमोज पार्टी चलत हवे। अभी मोमोज पार्टी चल रहा है। देखो मोमोज। गरम है बहुत। गरम है बहुत। Finger chip. मस्त है फिंगर चिप। कैसा है? फिंगर चिप है, पोटैटो तो चिप्स है ये, और बहुत ही कुड़ुम कुड़ुम है। मैं ना मोमोज खाया हूँ और फिर ना फिंगर चिप्स खा रहा हूँ। टेस्टी है बहुत। कैसा है? टेस्टी है बहुत। मैं तो ये भैया हा काला काला पैक करा के लाए हे, गुपचुप, दाबेली। अब घर की ओर जावत हवन संगवारी हो, त चलो घर में मिलथन। त भैया हा वापस अपन ड्यूटी जावत हे थाना। भैया हा थाना जावत हवे संगवारी हो, ओदे। त भांचा घलो पीछू पीछू जावत हे, पापा के कहाँ जात हे करके। त ओदे भैया छोड़े ला आवत ओला, मैं ड्यूटी जा रहा हूँ करके बोलिस, तब मानिस, आवत हवे। त संगवारी हो, हमन हा घर वापस आ चुके हन। अभी टाइम कतना होवत हे, आप मन ला देखा देथों। ओदे, वो घड़ी ह उल्टा दिखत होही, आप मन ला नहीं दिखत होही। 8:30 बज चुके हे। त हम घर वापस आ गए संगवारी हो, बहुत घूम फिर डरे। त संगवारी हो, एदे गुपचुप अउ हरे दाबेली। त अब घर आए के बाद एला खाबो हमन हा। अब ए हरे रियो, रियांश के भाई रियो, रियो से मिलो आप मन संगवारी हो। एदे रियांश के भाई रियो। मिठू। त संगवारी हो, हमन ह मलाज कुटुम गे रहे हवन जलप्रपात दूध नदी। त आप मन ह उहाँ गे हो हमर मन सन, त कइसे लागिस हे तेला कमेंट करके जरूर बताहू। हमन तो उहाँ ले घूम के आ गे हवन संगवारी हो। एक बार अउ कोई शादी से पहिली अउ गे रहे हवन हमर फैमिली वाला मन सन। अउ एदे शादी के बाद एक बार अउ आए के मौका मिल गे। अब पता नहीं अउ कब आबो, ओकर अता पता नहीं है। लेकिन आप मन कोन कोन आ चुके हवो, तेला कमेंट करके बताहू। आप मन कोन कोन कांकेर के हरव, तहू ला बताहू। अउ कोन कोन मन ह कांकेर के मन ह मोला देखथो, मोर वीडियो ला देखथो अउ लाइक करथो, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त चलो गुपचुप ला खाथन, लाए हवन तेला आप मन ला तो देखाए हवो मैं हा। त चलो खाबो संगवारी हो। संगवारी हो, रियो ला देखो, खाए पिए के ला देखथे, तहन तुरंत आ जाथे। एदे गुपचुप ला देख के आगे, खाए के अला हे कहिके। दे खाए बर उतावला हो गे हवे हा, फाड़त हवे झिल्ली ला अपने हा खाए। ये तो दीदी हा घलो खाए बर बैठ गे हवे। दाबेली खावत हे, दाबेली खाऊं कहत हे रियो हा। छोटे वाला ल नी खाऊं कहत हे, पूरा सौघे ला खाऊं कहत हवे रियो हो दे। छोटे ला देवत हे त ओला साइड करके बड़े ल खावत हे। ये खट्टा पानी, मीठा पानी, दाबेली, मसाला अउ गुपचुप। काकर काकर मुंह म पानी आगे, तेला कमेंट करके बताहू। वैसे गुपचुप तो ज़्यादातर मन के फेवरेट रथे, पसंद वाला चीज़ रथे। चलो खाथन संगवारी हो। पानी डाल। कांकेर के गुपचुप अच्छा है, ठीक है, मस्त है। संगवारी हो, गुपचुप तो खा डरे ना, अब एला खाथन दाबेली। एकर जेकर अंदर मसाला ल दबा दे रथे, तेला कथे दाबेली। रंग रंग के मसाला ले दे कुछ कुछ, त एला खाथन। हाँ, वैसे यहू अच्छा है, टेस्टी है, टेस्टी। हर जगह का अच्छा नहीं रहा, लेकिन ये मस्त है। रात के 10 बज चुके हे संगवारी हो, त अउ खाए बर बैठ गे हवे। हमन अभी थोड़ा देर पहिली 8:30 बजे गुपचुप खाए हन, आप मन ह तो देखे हवो, तेकर सेती थोड़ा से रुके हन। अभी थोड़ा से सब्र करत हन, ओकर बाद खाबो कहिके। 10 बज गे, तभो ले खाए के टाइम तो हो गया, कतना आधा रात के थोड़ी खाबो। तो चलो खाथन अब हमू मन ह। टाटा। संगवारी हो, त एदे बिरयानी पार्टी चलत हवे। एती खुले नइ हे पैकेट मन ह। मछली, मटन, चिकन। हाँ, बिरयानी पार्टी चलत हे दे भैया, अबे खावत हवे, हमू मन खाबो अभी थोड़ा ही देर में। कैसे लागत हे? जीरो? अंडा बाटे पराठा। अब भैया तोला कैसे लागत हे? बढ़िया लागत। आई गेम खेलत हवे। का करत हस? पढ़ाई करे वाला गेम हरे कथे, सोलर सिस्टम। नहीं, सोलर।